संगवारी हो, छत्तीसगढ़ी लोकगीत, लोक संगीत देखे अउ सुने बर हमर चैनल लक्की स्टूडियो सलोनी ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। क्या हो रहा है उधर कोती बे? चोरी हो रहा है? मेरे रहते हुए चोरी होगा? क्या हो रहा है उधर? इधर उधर क्यों लुटुर लुटुर कर रहे हो? बेटा, मेरा नाम हरामी सिंह नाग है, नाग। अभी अभी तुम्हारे ये साजा एरिया में आया हूँ, कल ही ट्रांसफर हुआ है मेरा। और मैं इतना खतरनाक आदमी हूँ कि तुम जैसे गुंडों बदमाशों को सीधा करने के लिए अपने दाई के पेट से एक महीना पहले कूद दिया, इसीलिए मेरा नाम हरामी सिंह रखा है। हाँ, ए, अरे वो लेटरिन रूम के बादशाह, महिलाओं की तरफ कैसे लुटुर लुटुर कर रहा है बे? इधर आओ, भीतरी कोती जाओ। और मेरे रहते हुए दंगा फसाद करेगा। चलो चलते हैं, कोतवाल मिलेगा, शायद प्रोग्राम हो रहा है, उधर ही देखता हूं मैं। फोन आया है यार, बाई का फोन है। हेलो। हेलो। हाँ डार्लिंग, बोलिए। कहाँ हो जी? मैं अभी ना ये साजा में कबड्डी खेल रहा हूँ। आप भी बड़े मजाकिया हो। मजाकिया वाली बोलते हो यार, पुलिस वाला हूँ, नाइट ड्यूटी दे दिया है, ड्यूटी कर रहा हूँ। घर कब आ रहे हो आप? घर? हाँ। घर कैसा आ पाऊंगा, बड़ा साहब आया है, हरामी सिंह, जाओ तुम साजा जाओ, वहाँ तुम्हारा प्रोग्राम हो रहा है कुछ अलग बेलग का, वो बदमाश लोगों को सीधा करना करके भेज दिया है। रात दिन यहीं ओढ़ा डारा रहूंगा। बताइए ना, कब आ रहे हैं? नहीं आ पाऊंगा जानू, अभी नहीं आ पाऊंगा। भूल गए? क्या चीज? मुझे प्रॉमिस किए थे ना आप, दशहरा दिखाने ले जाऊंगा करके। Oh, sorry, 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 I'm sorry, darling, I'm sorry, sorry, sorry. I am memory loss, so sorry, sorry, baby. आइए ना। अरे नहीं आ पाऊंगा यार, नहीं आ पाऊंगा। सुनो ना। हाँ, हाँ। मैं ना हाँ। आपके लिए चिकन बनाई हूँ। चिकन? हाँ। ये तो लालच वाली बात आ गई अब। 9 दिन ले ऐसी तरसे हैं, आज लालच दिला रही है। एक काम करो। हाँ। आज रावण मरा है ना, तो उसके कारण मैं रात भर के लिए उपास रहूंगा। उसको फ्रिज में डाल देना, सवेरे आकर गफेल दूंगा रावण की खुशी में। ठीक है? Okay. Bye. Bye. I love you. ऐसी होती है पुलिस वाले की बाई। I love you बोलती हूँ तो तू बोलती है। क्या जिंदगी है यार। चलो भाई, चलते हैं थाना तरफ। राम राम गा बबा। जय राम, जय राम। अउ सब बने बने वो मौसी? मोला जानतेच हो तुमन ह, गांव कोतवाल हरंव तेला। ए दे का हे गा, हमरो घर सियान के, हमर ददा के तबियत थोकिन खराब हो गे हे। मनमाड़े का हे, खिचड़ी खाए हे अष्टमी के दिन, तो पेट ह थोड़े का हे खराब हो गे गा। हाँ, तबियत खराब हो गे हे। भारी अवई जवई ताय। बिहनिया के उठे बपरा ह तो झन पूछ, ठिकाना नइ हे। त ये दे मोला हांका पारे बर कहिके भेजे हे गा, सब पोलियो वोलियो के हांका वांका पार देबे बेटा। अउ सब कड़बन तिहार सब गांव म सब रहना हे, अउ मने तिहार बार मानना हे, अइसे कहिके गा। ये सब दुर्गा उर्गा ठंडा करना हे। उही संगे संग का हे, बाहर ले साहब घलो आत हे, अइसे कहिके कहे हे, जा ऑफिस ला सब साफ सफाई कर देबे, अइसे कहिके। त ये दे आए हंव भाई, महूं का करबे गा, महूं टाइम नइ रहय। अब वो कोतवाली ल का हे, ददा ह संभालथे, मोर सन तो जमे ल घलो नी धरे, फेर का करबे? अब जमाय ल पड़ही तभे बनही गा, घर के कारोबार हे, अउ गांव कारोबार हे। चलो हांका ल पार देथंव। सुनो, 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 1 साल से 5 साल तक के छोटे-छोटे लइका मन ला माखुर खवा जाओ हो। अउ सुनो, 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 80 साल से 90 साल तक के डोकरी डोकरा मन ला पोलियो के दवई पियाए बर लेगा जाओ हो। अउ सुनो, सुनो, सुनो रे बाबा हो, काली कड़ाबंद तिहार माना जाओ चमचम ले, अउ सब काम धाम में जा जाओ हो। इधर आ बे, इधर आ। कैसा उल्टा सीधा हाँक पार रहा है रे? जी? या, जी बोलता है, कैसा उल्टा सीधा हाँक पार रहा है? बने पारे हंव ददा, बता रहिसे पार देबे कहिके। तो ऐसा उल्टा हाँक पारेगा? उल्टा हाँक? अरे, छोटे छोटे बच्चे को माखुर खवा जाओ। नहीं, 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 गलत बात। और डोकरी डोकरा को पोलियो पिला जाओ, और तिहार मार रहा है, उसके बाद भी काम जाम में जा जाओ। ये कैसा हाँक है बे? नहीं, गलत बात। गलत बात बोले तो? ऐसा नहीं बोलना चाहिए आपको। या। अरे, ऐसा तू बोल रहा है। मैं बोले हूँ? हाँ। हाँ, मैं बोले हूँ वो। हाँ? माँ कसम, मैं ऐसे मोर से कभी जिंदगी में नहीं हो सके। कैसे नहीं हो सकेगा रे? देख सर, हम झूठ लबारी त हम बोलन नहीं। हाँ। हम जिंदगी में सच नहीं बोले हन, त का झूठ बोलबो वो? वाह। अरे, झूठ भी बोल रहा है और सच भी बोल, दोनों बात को एक साथ कर रहा है। धोखा हो गया का सर? धोखा हो गया बोल रहा है। कौन हो तुम इस गांव का? मैं? हाँ। मैं गौंटिया हूँ। ऐसे पूछत हा यार, ये ड्रेस ला नहीं देखत होही जी। अरे, वहां तक ठीक है, लेकिन मैं जिसको जानता हूँ वो तुम नहीं हो। अच्छा, अच्छा। अरे, तुम गांव का कोतवाल हो ना? हाँ, हाँ। इस गांव का कोतवाल कोई दूसरा था, तुम कौन हो बे? मैं ओखर हे हरों ना सर, ओखर पुत्र हरों। अच्छा। मोर दादा के पुत्र हरों मैं। चलो ठीक है, माँ कसम। उसका बेटा हो। जी, जी। हाँ, तो तुम्हारा बाप कहाँ है रे? वो एकदम लस खा गे सर। क्यों? भारी कल्लई लग रहा है मोला। हाँ। हाँ, वो खिचड़ी विचड़ी ज्यादा खा दे सर। हाँ। एकदम पेंचिस होत हे। स्क्रू ड्राइवर के ठिकाना नहीं है। हाँ। पूरा नट बोल्ट ढीला हो गए हे मोर दादा के। ये कैसा नया बीमारी है, पेंचिस? पेंचिस बोलथे ना वो सब, वो बिहनिया ले डब्बा धर के वो जाओ। अरे, उसको पेचिस बोलता है, बेवकूफ, पेचिस, ऐसा डब्बा वाला बीमारी। हाँ, हाँ। हाँ, हाँ, बोल। एकदम तबीयत खराब है सर। अच्छा, अभी कैसा है? अभी पहले से ठीक है सर। क्या जी से? पहले से ठीक है। ये क्या पहले है बे? सूजी पहले से बोले। अरे भाई, सीधा सीधा बोलो ना यार, इंजेक्शन लगाने के बाद थोड़ा ठीक है करके। जी, जी। कौन बनाया दिया तेरे को कोतवाल? दादा बना। या, दादा बनाया बोल रहा है। क्या नाम है तेरा रे? मोर? हाँ, हाँ। सर, आपका नाम थुकलू है। मेरा नाम हरामी सिंह नाग है, तुम्हारा क्या नाम है? बोला ना सर, आपका नाम थुकलू है। अरे यार, ऐसा बोला जाता है बेटा, सर मेरा नाम थुकलू है, ऐसा बोलो। मैं हिंदी बोलत हूँ ना सर। अभी तक मैं क्या अंग्रेजी बोल रहा हूँ? सर मेरा नाम थुकलू है बोल। सर मेरा नाम थुकलू है बोल। ये बोल को क्यों लगाता है रे? चलो, थुकलू मेरा नाम है। थुकलू मेरा नाम है। हाँ, हाँ, ये ठीक है। तेरे को कुछ मालूम है? जी? कोई आ रहा है तुम्हारे गांव में? हाँ, बताए हे, बताए हे, हमारे यहाँ बताए पापा हे। क्या चीज? वो कोई साहब आने वाला है करके बोले हे। हाँ, हाँ। तो देखना ऐसे करके। हाँ, हाँ। हाँ, वो आ हूँ सर। आ गया साहब। साहब ला देखे हस? देखे हो का? अब्बड़ जान हो के जी, दिमाग खराब हो जाथे। महूँ कोई जान ना आते जाते हो कथे। मैं क्या तेरे को भैंसा चरवाहा दिख रहा हूँ बे? पागल नहीं तो। अच्छा, आपे हरो सर? हाँ, मैं ही हूँ। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। एक काम करो, चलो थाना तरफ चलो, वहाँ थोड़ा सा मेरे को व्यवस्था देखना है। हाँ, हाँ। चलो, चलो। चलो, चलो सर। ए, यही है थाना रे? हाँ, हाँ। कैसा दिखता है भैंसा कोठा सन बे? झाड़ू वाड़ू को यहीं छोड़ दिया है। वो का हे, हमर घर आ रहिस ना कोतवालिन हा। हाँ। हाँ, तो सब बाहर बाहर के चले गए। चलो ठीक है, सुनो, मैं यहाँ पर भीतरी कोती जा रहा हूँ। जी, जी। तुम यहाँ गेट के पास रहना। हाँ सर। और कोई भी आएगा तो यहाँ पर रोकना मत, सीधा भीतरी में भेज देना। Yes sir. क्या बोलोगे? हरामी सिंह नाग नहीं बोलना। जी, जी। नांग सांप भीतरी में बैठा है। हाँ। जो भी बात है उसके पास कंप्लेन करो। ठीक है सर। ठीक है? Yes sir. मैं भीतरी कोती हूँ। जी, जी। और चेयर वगैरह ला के रखो, जाओ। जी, जी सर। जाओ। हे नांग सांप, तोला कहाँ कहाँ खोजों भगवान? भूख के मारे मोर पोटा अइंठत हे। रे! काबर रोथस ओ? मैं पूछूं तेला बताबे का गा? त पूछबे त ते पों अइसे करबे। नांग सांप कहाँ हे गा? ओखरे बर रोथे गा। नाग ह त भीतरी में हे। भीतरी में? त? जय नांग देवता। नान नान बात बर पोरोर पोरोर रोथे, पोर पोरही ह। रे कोतवाल! ओए! इसमें किसी का नाम ही नहीं। ओहो, उठो, उठो सर, उठो, उठो, उठो। मया दे दे, मया ले ले मयारू, पीरिते वाले का रे मया दे दे। मया दे दे, मया ले ले मयारू, पीरिते वाले का रे मया दे दे। ये कौन है बे? मैं बाल बाल बचा हूँ अभी मैं। ओए? बाल बाल बचा हूँ मेरा बाप, मेरा सर का छर्री दर्री हो जाता अभी। बइठ ना नांग, ते काबर भागथस? एक मिनट, इसको भी, सब चीज को हाथ में पकड़ाओ, इसको भी दो। हाँ, थोड़ा सा बने लगा। हे भगवान, इधर आ रे। ए, तुम्हारा क्या नाम है? मोर नाम? हाँ, हाँ। झबली। झबली? हाँ। ये अभी ये सब क्या कर रही थी? आज ना, हाँ। मैं नांग पंचमी के उपास हावों। हाँ। त बबा ल पूछेंव नांग सांप कहाँ हे कहिके। इसको? हाँ। हाँ। त भीतरी में हे कहिके भेजिस हे मोला। कैसे बे? ओए? कैसे भीतरी कोती भेज दिया रे? आपे मन तो बोले रहेव का सर, कोई आही त भीतरी डहन भेज देबे कहिके। अरे, ये नांग पंचमी का उपास है और ऐसा वाला नाग खोज रहा है। अरे। तू साला जीता जाता नाग, इच्छाधारी नाग के पास भेज दिया। महूँ का जानंव साहब। हम समझ रहे हैं, नया नया आया है, स्वागत सत्कार हो रहा है। नरियर को हमारे सर में मारने वाला था, बाल बाल बचे हम। नाग कहाँ हे त भेज देंव सर। भेज दिया। हो गया तुम्हारा पूजा पाठ? हाँ, चलो, ठीक ठीक, लो, हो गया ना? अउ मैं पूछूं तेला बताबे का नांग सांप? क्या पूछोगी? तुंहर भोंड़ू कहाँ हे? ये कैसा सवाल है रे? घर ला पूछत हे सर। अच्छा, जहाँ सांप लोग रहते हैं। क्वार्टर। मेरा भोड़ू ना नांदगांव में है, नांदगांव में। नांदगांव में है? हाँ, हाँ। तभे मैं खोजत खोजत थर खा गे रहेंव। हाँ। अब्बड़ दूरिया में है कहिके। हाँ, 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 हाँ। अउ कब कब झिल्ली साँड़थस नांग सांप? अरे यार, इधर आ रे। अब क्या बोलूं मैं? झिल्ली छाड़ना। क्या बोलूं? देख ना सर, कुछू कहीं जमा दे ना, पीछे कर डारबे। हाँ, ए, मैं ना हफ्ता में दो दिन झिल्ली छाड़ देता हूँ। वर्दी को धोता हूँ। हाँ, हफ्ता में दो दिन झिल्ली छाड़ता हूँ। जी, जी, जी। अउ के झन ला चाबे हो? मैं कइयों को चाबे हैं, पुलिस वाला है, कइयों को चाब दिए हैं, मार दिए हैं, काट दिए हैं। हट, नहीं चाबे हस। क्यों? तोर तो एको ठक दांत नहीं टूटे हे। या, तो दांत टूटेगा, चाबूंगा कैसे? कैसे चाब लूंगा, दांत टूटेगा तो? त दांत ऐसे चाबेस तब इम टूट गिस होही का? ओहो, नहीं टूटा, लो चलो टूट गया महतारी, टूट गया। टूट गए? हाँ, हाँ, इधर कोती का दांत टूटा है, भीतरी कोती का। अउ कब कब फुसरथो नांग सांप? अरे यार। बता ना। हम तो अभी फुसर रहे हैं, फस, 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 फस। और क्या कब कब बोले? फुसरते हैं, रोज के फुसरते हैं। रोज? हाँ, हाँ, रोज फुसर डालते हैं। हो गया? हाँ। हाँ, हाँ। अब मैं घर जाऊँ नांग सांप? घर जाओगी? हाँ। लो, जाओ, जाओ। जात हूँ। हाँ। बाय बाय नांग सांप। बाय। बाय। अउ झिल्ली सांटबे त बताबे नांग सांप। कैसे करोगी? वो हमर डोकी दाई ना बहिर होत हे। हाँ। त ओला भूंज के खवाहूँ। ठीक है, बिल्कुल, बिल्कुल खिलाना। मैं बिल्कुल बताऊंगा ना जब झिल्ली छाड़ूंगा तो। बाय बाय नांग सांप। बाय बाय। अउ झिल्ली सांटबे त बताबे। हाँ मेरे महतारी, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जाओ। बाय बाय नांग सांप। बाय बाय। बाय बाय हंसोड़िया बाबा। मौसा के, हाँ, देख डारबे अभी। अब तेरे को कैसा लगा बे? अरे, ये लड़की कैसा है? अब वो लड़की जैसा है सर। वाह, अबे वो तो मैं भी देख रहा हूँ, लेकिन ये लड़की कैसा है? वो लड़की का है सर? हाँ। बने खानदान के लइका हे गा। हाँ। अब का कर डरबे साहब? हाँ। अच्छा संपन्न परिवार के, बाप नौकरी में, भाई मन सब नौकरी चाकरी में सर। अच्छा, क्या नौकरी में बाप रे? अब वो सब एमपीबी में हे। अब लइका का हे मन ह, लड़का हाँ। चक्कर में। अच्छा। लड़का आही, लड़का आही, हाँ। बाबू होही, हाँ। हट ले नोनी आगे। हाँ। तो उही चक्कर में सर, एकर देखभाल करबे नहीं करे भाई घर वाले मन। ओहो। हाँ, उनकर मन के दिमाग खराब हो गए, टेंशन हो गए। हाँ। लड़की आ गई अइसे कहिके। हाँ। मैं केहेंव देख भाई, लड़की हो या लड़का, एके मतलब हे। हाँ, हाँ। लड़का ल बने त लड़की हे का? हाँ। आय, ओखर मान सम्मान कर केहेंव सर मैं। हाँ, हाँ। मानबे नहीं करे। अउ उही चक्कर में वो पियत खात हे ओखर ददा। ओहो। ये अच्छा बात नो हे केहेंव सर मैं। नहीं, गलत बात, गलत बात। मैं केहेंव आन दे साहब ला। हाँ। मैं तोला थाना में लेगहूँ केहेंव। बिल्कुल, उसको मेरे पास लाना या मेरे को उसके पास ले जाना। जी, जी, जी। आज हमारे देश की बेटियां, हमारे यहाँ की लड़कियां कहाँ से कहाँ तरक्की कर गई है। अंतरिक्ष में चला गया, चंद्रमा में चला गया। जी, जी, सर। कोई मिनिस्टर है, चीफ मिनिस्टर है, हाँ, हाँ। कलेक्टर है, और ये अपने बेटी को घर में घुसाकर पगली बना कर रखी है। राष्ट्रपति बन गे, आज मुरमुर मुरमुर कथे ते ह। अबे, बढ़िया से नाम लो, माननीय है वो हमारा। हाँ, माननीय मुरमुर जी। चलो ठीक है। हाँ, हाँ। उसके बाप के पास जाना, उसको सब चीज बताना। आज के दिन में बेटी हमारा मान है और बेटी हमारा स्वाभिमान है, ये सब चीज सिखाना उनको। जी, जी, सर। और बढ़िया से पढ़ाने के लिए बोलना। जी, जी। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ बोलना। जी सर, जी सर। ठीक है? जी सर। मेरे को भी ले जाना उसके यहाँ। हाँ, हाँ सर, बिल्कुल। चलो। सर, चलो, चलो।